तोर बिना मैं तरसत हंव, तोर बिना मैं तरसत हंव, मया चाही वो, दे दे न टूरी तोर का जाही वो, दे दे न टूरी तोर का जाही वो। सपना म वो सुरता म ना, तोरे रूप दनादन हे, तोरे बाल टनाटन हे। हे मोर गोला नइ तो छोड़ा तोला, हे मोर गोला नइ तो छोड़ा तोला, दे दे न चुम्मा बला के, लाहूं कहिथंव तोला वो, ए कवर्धा भोरमदेव घुमा के। जय जोहार संगवारी हो, आप मन के अपन यूट्यूब चैनल म मनोहर पटेल के जय जोहार हवय। तो संगवारी हो, आज हमर यूट्यूब म एक नवा पहुना पधारे हवय, जेकर मन से हमन ह गोठ बात करबो, उनकर संगीत के सफर से लेके उनकर लाइफ स्टाइल के बारे म बात करबो। तो संगवारी हो, आज हमर चैनल म नवा पहुना पधारे हे, जेन ला छत्तीसगढ़ म पूरा दनादन स्टार रज्जू मनचला के नाम से जाने जाथे। तो एकर मन संग गोठ बात करबो, इनकर संगीत के करियर कैसे शुरुआत होइस हे, अभी मन ह यहाँ तक कैसे पहुँचिन हे, पूरा आप मन ला वीडियो के जरिए देखे बर मिलही। तो बहुत बहुत स्वागत है रज्जू मनचला जी, आप मन के हमर चैनल म हृदय से आभार है, जय जोहार हवय। जय जोहार, राम राम। जतका दर्शक बंधु हे, सब ला रज्जू मनचला के तरफ से प्रणाम है। तो रज्जू मनचला जी, हमर तो ये गोठ बात के सिलसिला भी तो आगे चलते रही। एकर से पहले हमन ह चाहत हन कि आप मन ह एक सुघर गाना से हमर कार्यक्रम के शुरुआत करते। जी, तो कौन सा गाना सुनाओ आप मन ला? के अपन छत्तीसगढ़ में तो बहुत से गाना है। हाँ। कर्मा है, ददरिया है, पंथी है, लोकगीत है। तो आप मन के सबसे ज्यादा पसंदीदा जेन गाना हो, आप मन ला भी जेन गुनगुनात हो, वही गाना ला सुनाते। आओ, एक छत्तीसगढ़ के बारे में एक गाना सुनात हूँ। अभी ये गाना ला रितेश छोटे मनचला मोर लड़का गइस हे। हाँ। अभी अभी लॉन्च होइस हे गाना ह। खांध में नांगर हाथ तुतारी, छत्तीसगढ़िया मैं संगवारी। खांध में नांगर हाथ तुतारी, छत्तीसगढ़िया मैं संगवारी। नांगर बइला मोर पहचान हे, मोर छत्तीसगढ़ ह महान हे, मोर छत्तीसगढ़ ह महान हे। बहुत ही सुंदर आप मन के गाना हो, जो छत्तीसगढ़ के जेन किसान मन के ऊपर में बने, छत्तीसगढ़ के गुणगान के ऊपर में बने, बहुत ही बढ़िया है आप मन के गाना। तो रज्जू मनचला जी, सबसे पहले हमन ह जानना चाहबो कि आप मन कहाँ के रहने वाला हो, आपके गांव कौन सा है, काबर कि छत्तीसगढ़ के बहुत झन जेन दर्शक है, आप मन ला जानना चाहथे। मोर गांव ह गोपाल भवना, हाँ। पास में पिपरिया थाना है। हाँ। अउ बिरकोना से 10 किलोमीटर कवर्धा है। हाँ। काबर मैं गाँव में रहिथौं। हाँ। अउ कार्यक्रम जब चलथे समय समय में कवर्धा भी रहिथौं। हाँ। अउ गाँव में किसानी भी है। हाँ। खेती बाड़ी भी है, तो आना जाना पड़थे, देखे बर पड़थे। हाँ। तो दुनों जगह रहिथौं मैं ह। गाँव मोर गोपाल भवना है। हाँ। पिपरिया थाना के पास। हाँ। तो रज्जू मनचला जी, सबसे पहले हम ये जानना चाहबो कि आप मन ह संगीत के जेन सफर है, कब से शुरू करे, कौन सा समय रहिस होही, और आप मन ह संगीत के क्षेत्र में कैसे आ के, आपके परिवार में पहले से अउ कोई कलाकार रहे हैं कि आप मन ह कोई से प्रेरणा लेके आ रहे हैं? अब मोला तो भाई एमा जुड़े आज कम से कम 27-28 साल हो गए। हाँ। जेन समय कोई रोड वोड नहीं बने रहिस हे। हाँ। बरसात लगे ना तो हमन 10 किलोमीटर, 15 किलोमीटर पैदल जान। हाँ। तेन समय के मैं हा ये लोक कला मंच में जुड़े हूँ। हाँ। और वो समय इतना ज़्यादा तकलीफ रहिस हे, बहुत ज़्यादा रहिस हे, बहुत ज़्यादा मेहनत करे हन। हाँ। तो धीरे धीरे, धीरे धीरे करके माता रानी के आशीर्वाद मिलिस हे अउ जतका अपन भाई बहिनी मन हवय, तिखर मन के आशीर्वाद मिलिस हे। जनता मन बहुत पसंद दिन हे, तो माता रानी इतना दूर पहुँचइस हे। तो आप मन के संगीत के सफर में जब शुरुआत करे, तो आप मन के सबसे पहला गाना कौन सा रहिस हे? पहली तो बहुत सारा गाना रहिस हे, लेकिन मार्केट में कोई गाना नहीं आ रहिस हे। हाँ। अउ वो मोर लास्ट टाइप के रहिस हे, मैं त्रस्त हो गए रही। हाँ। काबर बहुत खर्चा होय, बहुत पैसा लगाए, हाँ। कोई सफल नहीं मिलत रहिस हे, लेकिन आखिरी में रायपुर में रिकॉर्डिंग कराए सुरांजलि यहाँ, हाँ। केके कंपनी में लॉन्च होइस। वो गाना रहिस मोर तोर इहू दनादन उहू दनादन, वही मार्केट में लइच मोला, अउ ओकरे नाम से जानिन लोग बाग मन। फिर ओखर बाद मन चला बिगड़ गए, कैसे लगथे, फिर पंथी आइच। हाँ। तो फिर अब धीरे धीरे करके सब। तो रज्जू मछेरा जी, हम चाहबो कि जेन आपके जेन पहला गाना रहिस तोर इहू दनादन करके, तेला गा के गुनगुना के हमर दर्शक मन ला सुनाते हो। तोरे रूप दनादन हे, तोरे बाल टनाटन हे, तोरे इहू दनादन हे, तोरे उहू दनादन हे, तोरे इहू दनादन हे, तोरे उहू दनादन हे। चेहरा हे टूरी के कमाल, पारा बस्ती मा होगे धमाल। चेहरा हे टूरी के कमाल, पारा बस्ती मा होगे धमाल। चारों मुड़ा झमाझम हे, तोरे रूप दनादन हे। बहुत ही बढ़िया रज्जू मछेरा जी, जो आपके ये गाना आप मन ला पूरे छत्तीसगढ़ में पहचान दिला दिस। तो रज्जू मछेरा जी, जानना चाहबो कि आप मन ह ये गाना के रचना कैसे करे रहे हो, टाइम में आप मन के मन में कैसे ये गाना के रचना करे, कैसे का ख्याल आइस त? ये गाना के रचना ह ऐसे हो रहिस हे, अब बहुत सारे कलाकार के गाना सुनन। हाँ। वो समय दिलीप लहरिया, गोरेलाल बर्मन, हाँ। एमन बहुत ज़्यादा फेमस रहिन हे। और वही समय प्रेम आनंद के अचानकपुर निकले रहिस हे। हाँ। हमर गोफे भैया गुरुदेव बहुत फेमस रहिस हे। तो वही समय जाके ना ये गाना के रिकॉर्डिंग पहले अउ हो गई रहिस हे, अच्छा। 10 साल पहले। हाँ। लेकिन वही शब्द है, वही सुर है, लेकिन सुर ला एकर चेंज करके ना उड़िया रिदम म गाए में गाना ला, तब मार्केट में आइस। तो अभी तक के आप मन के कितना गाना रिलीज हो चुके हैं? बहुत सारे गाना रिलीज हो चुके हैं, बता नहीं सको, बहुत ज़्यादा गाना निकल गए। काबर हमन चार रात भी गाबो मंच में ना, तो नहीं गा सकन। तो कोई भी कलाकार होथे तो सबसे शुरुआत में जब स्टूडियो जाथे तब वो पैसा के जरूरत पड़थे, तो आप मन ह कैसे ये सब के व्यवस्था करे, कैसे, कहाँ से आप मन सब ला? एखर कहानी बहुत लंबा है। वो समय स्थिति इतना ज़्यादा खराब रहिस हे। अब एखर पैसा के व्यवस्था है, बहुत ज़्यादा सहयोग करे रहिस, रिश्तेदार मन भी सहयोग करे रहिस हे, मोर घर वाले भी सहयोग करे रहिस हे। तो सब एती ओती बजट बना के ना रिकॉर्डिंग हो रहिस हे। और वो समय 25,000, 30,000 रुपया लगत रहिस हे। अब तो दू गाना कराने, दू ठी करा ले, एक ठो कराने तो एक ठो करा ले। लेकिन वो समय ऑडियो के जमाना रहिस हे, तो आठ डायरेक्ट रिकॉर्डिंग होत रहिस हे। तो रज्जू मछेरा जी, आप मन के यूट्यूब के माध्यम से बहुत सारे स्टेज शो प्रोग्राम देखे बर मिलथे, तो आप मन अभी तक कितना प्रोग्राम दे चुके हो और आप मन के जेन पहला प्रोग्राम रहिस हे, कौन सा गांव में हो रहिस हे? अब प्रोग्राम तो मैं ह अतका ज़्यादा दे डरे हूँ, प्रोग्राम ला गन नहीं सकूँ, अतका कार्यक्रम दे हूँ। और जहाँ भी जाता हूँ, जनता के मया दुलार अतका ज़्यादा मिलथे। एक नवरात्रि में जाओ, दिसंबर में जाओ, के दीपावली में जाओ, के शादी में जाओ, बहुत ज़्यादा मया दुलार मिलथे मोला। बहुत ज़्यादा कार्यक्रम दे चुके हूँ, मैं गन नहीं पाऊँ, अतका ज़्यादा कार्यक्रम दे हूँ। तो रज्जू मछेरा जी, जैसे कि आप मन ह संगीत के क्षेत्र में आए हो, तो आपके परिवार में आप मन ला कैसे सपोर्ट करिन? कोई रोक टोक थोड़ी रहिस जब शुरुआत में? काहे कि कोई भी काम ला शुरुआत में शुरू करबे तो बहुत सारे ऐसे बाधाएं आथे, घर ले भी मना करथे, तो आप मन के घर परिवार में कैसे सब झन के? नहीं, नहीं, मना तो नहीं करिस मोला। हाँ। घर में, लेकिन एक दू बार बोले रहिसे कि अतना टाइम आथस, टाइम टू टाइम आथस, नहीं जाना है, सब चीज़ नहीं करना है कहिके। और एखर सेती रोक सेक नहीं करिस, का है, थोड़ा से हमर जो बाबूजी है ना, वो थोड़ा संगीत लाइन में है, ये नाम से मना नहीं करिस। और घर से मोला बहुत सहयोग मिलिस, मोर भाई भी बहुत सहयोग करिस। आगे जाए बर ना बहुत ज़्यादा घर के मन सहयोग करिन, उखरे आशीर्वाद से ना मैं अतना दूर पहुँचे हूँ। तो आप मन अभी छत्तीसगढ़ी में जैसे कि विधा है, तो आप मन कौन कौन विधा में भी गाना दे हो, जैसे पंथी हो गए, कर्मा हो गए, तो कौन कौन सा गीत आप मन ह? सबो प्रकार के गाना है। हाँ, जतका भी है ना छत्तीसगढ़ में सब प्रकार के गाना है। दिसंबर में जाथन तो अपन पूरा पंथी गाथन। जैसे पंथी अभी मोर चलत है। हाँ, तो थोड़ा सा गुनगुना के आपके एक पंथी हवय, ओला सुना दे। हे बाबा तोरे नाम के जोड़ा जैतखाम के दिया जलत हे गुरु, दिया जलत हे गा। हे बाबा तोरे नाम के जोड़ा जैतखाम के, बाबा तोरे नाम के जोड़ा जैतखाम के, दिया जलत हे गुरु, दिया जलत हे गा, दिया जलत हे बाबा, दिया जलत हे गा। तोरे मंदिर मा गुरु, तोरे भुवन मा हो, तोरे मंदिर मा बाबा, तोरे भुवन मा हो, नामे ला तोरे रटत हे गा। हे बाबा तोरे नाम के जोड़ा जैतखाम के, दिया जलत हे गुरु, दिया जलत हे गा। बहुत ही बढ़िया रज्जू मनचला जी, आप मन के बाबा के पंथी गीत है। तो रज्जू मनचला जी, अब बात हो गई कर्मा की, तो आप मन के नाम के कर्मा गाना हे, एला भी थोड़ा सुना दे रहिते। अब कर्मा गाना है, सुनात हूँ आप मन ला। मउहा ह झरी झरी जाए वो, मउहा ह झरी झरी जाए ना, मउहा बिने ला जरूरे आबे, मउहा बिने ला जरूरे आबे, मोर संग मिले ला जरूरे आबे वो, मउहा बिने ला जरूरे आबे। दिन हर बुड़ी बुड़ी जाए वो, दिन हर बुड़ी बुड़ी जाए ना, मउहा बिने ला जरूरे आबे। अब इही म एक ठो हमन कर्मा उहू ल गाथन, जेन आजकल बहुत चलिस गाना है, आज भी चलत है। हे मोला मया लागे रानी, तोर चंदा कस चेहरा बर मया लागे। हे मोला मया लगे रानी, तोर चंदा कस चेहरा बर मया लगे। हे मोला मया लगे रानी, तोर चंदा कस चेहरा बर मया लगे। मया लगे, मया लगे, मया लगे वो, मया लगे, मया लगे, मया लगे। बहुत ही बढ़िया आप मन के गाना। तो रज्जू मनचला जी, अभी तक के आप मन ह बहुत ही सुंदर से हमर मन से आप मन के जो गाना है, कर्मा हो गया, पंथी हो गया, आप मन ह सुनाए। तो अभी तक के जैसे कि आप मन ह संगीत से लेके बहुत ही बतात हो कि आप मन ला 25-28 साल हो गए हैं संगीत के सफर में। तो आप मन कहीं भी स्टेज शो में जात हो और अभी तक के तो कुछ ऐसे घटना होही कि आप मन ला लगिस कि अरे, ये का हो गया अचानक ही, कि जेन आप मन हमर छत्तीसगढ़ के पब्लिक मन से शेयर करना चाहत हो? नहीं, नहीं, ऐसे कोई बात नहीं है। आज तक मैं जितना भी कार्यक्रम दे हूँ ना, कोई प्रकार की कोई विघ्न बाधा नहीं आए, न कोई भी जगह कहीं घटना होए। हाँ, बहुत जगह कार्यक्रम सफल बने हैं और बहुत जगह मोर पूरा हर जगह मया दुलार मिले है। कोई प्रकार के ऐसे कोई बात नहीं है, बहुत बढ़िया चलत है कार्यक्रम ह। और जनता मन के बहुत बड़े आशीर्वाद है, अब उखरे कृपा म कार्यक्रम चलत है, कोई दिक्कत नहीं है। तो जैसे कि आप मन ह संगीत के क्षेत्र म आए हो कि आप मन के गाना जब हिट होइस, तो आप मन के धीरे-धीरे छत्तीसगढ़ म पहचान बने लगिस, तो आप मन के गांव म, घर के मन के सबके कैसे प्रतिक्रिया रहिस हे आप मन? नहीं, नहीं, बहुत ज़्यादा मोर गांव वाले मन भी बहुत ज़्यादा खुश रथे। घर वाले मन भी बहुत खुश रथे कि चलो हमर गांव में एक कलाकार निकलिच, ताकि हमर गांव के तो भी नाम बनिच। तो सब आदमी के मया दुलार मिलथे, ऐसे कोई बात नहीं है। बहुत बढ़िया। तो रज्जू मछेरा जी, आपके एक गाना रहिस हे, जेन अभी यूट्यूब में बहुत ही अच्छा से चलत हे, मनचला बिगड़ गे करके, तो एला आप मन थोड़ा से गा कर सुना रहिते। सपना म वो सुरता म ना, सपना म वो सुरता म ना, अरे तहीं समाए मोर नैना मा, नैना मा, नैना मा। हे मनचला बिगड़ गे रे दीवानी तोर मुच मुच हंसना मा। अरे कुर्मी बिगड़ गे रे करौंदा तोर झुल झुल रेंगना मा। बहुत ही बढ़िया रज्जू मछेरा जी, आप मन के गाना हे। तो रज्जू मछेरा जी, आप मन ला छत्तीसगढ़ के सब जनता मन जानथे, आप मन ला बहुत ही प्यार दुलार मिलत हे, तो आप मन हमर छत्तीसगढ़ के जनता हे, मन ला कुछ मैसेज देना चाहो? नहीं, सबके मया दुलार मिलत हे, बहुत बढ़िया, इतना ज़्यादा आशीर्वाद हे पूरा छत्तीसगढ़ के, महाराष्ट्र, एमपी हे, बालाघाट जिला हे, मैं तो बहुत जगह कार्यक्रम में जा चुके हूँ, लेकिन हर जगह मया दुलार मिलथे। और मोर मन यही विनय हे कि सदा जनता मन, भाई बहिनी मन अइसने गाना ल मोर सुनत रहे। और गाना एक मार्केट में आते जात हे, बढ़िया मस्त आशीर्वाद देत हे मोला। और यही आशीर्वाद देते रहे। छत्र छाया तान रहे तो ऊपर वाले के भी बहुत बड़े कृपा हे, माता रानी के कृपा हे। तो यही निवेदन हे कि जतका भी सुनैया हे, देखैया हे, भाई बहिनी मन ला मोर बारंबार प्रणाम हे कि आशीर्वाद सदा देते रहे। तो रज्जू मनचला जी, अभी आने वाला दिन में आप मन के अउ कौन कौन सा गाना हवय? गाना तो अभी छत्तीसगढ़ी आत हे, पंथी भी आत हे, अभी आने वाला नवरात्रि में जस गीत आत हे, गणेश के समय में भी गणेश के गाना आत हे। जैसे जैसे पर्व हे, हर पर्व में गाना मन अभी आ जात हे। तो रज्जू मछेरा जी, जैसे कि अभी गणेश चतुर्थी आने वाला है, तो आप मन ह का गणेश चतुर्थी, गणेश जी के कोई गाना सुनाते हैं? अभी नया आत हे, अभी तो रिकॉर्डिंग नहीं होए, जाए के तैयारी हे। का हे, जैसे गणेश आ गए तो सबसे पहले तुही ल मनाथे ना। गिरजा के बेटा गणराज, पहिली तोला मनाओं, गौरी के लाला गणराज, पहिली तोला मनाओं। हाथ जोड़ के बिनती हे प्रभु, हाथ जोड़ के बिनती हे प्रभु, तोरे गुण ला गाओं। गिरजा के बेटा गणराज, पहिली तोला मनाओं। बहुत ही सुंदर रज्जू मनचला जी। तो रज्जू मनचला जी, जैसे कि आप मन ह लगातार अभी कलाकार लोग मन से जुड़े हवय, तो आप मन ह भी अपन से बड़े कोई कलाकार होही, जेन ला अपन आदरणीय मान के ओकर अनुसरण करत होही, तो आप मन कौन सा कलाकार ला अपन गुरु मानत हो, जेकर गाना ला गुनगुनात हो, अनुसरण करत हो ओकर मन के? मैं हा शुरू शुरू में गोरेलाल बर्मन जी के बहुत गाना सुने हूँ। बहुत सारे कलाकार हे जेला मैं, छोटे कलाकार होय, बड़े कलाकार होय, सब ला गुरु मानथौं, सबके गाना सुनथौं और मोला बहुत अच्छा लगथे, बहुत आनंद आथे। मैं तो कथौं सब कलाकार जेन सीखत तेनो बहुत आगे जाए, छोटे से लेकर छोटे बड़े बने और सबके लिए आशीर्वाद हे। काबर मेहनत करबे ना, तो मेहनत के परिणाम जरूर एक दिन मिलथे, सफल बनाथे। तो मोर गांव में रहिस एक झन गणेश नाम के, रात रानी टीम चलत रहिस हे, आजकल वो चले गए बेचारा ह। अब उखरे पीछू में मैं सीखे हूँ। और आज के डेट में बढ़िया टीम चलत हे, अब ओमन तो नहीं है, लेकिन बहुत ज़्यादा मया दुलार दे मोला। तो रज्जू मनचला जी, आने वाला दिन में आप मन ह अउ का विशेष सोचे हव? नवरात्रि में जस गीत आने वाला है। दिसंबर में पंथी गाबो, फिर दीपावली पर देवारी गीत गाबो। जैसे जैसे समय वो हिसाब से सब चले बर पड़थे, और वो हिसाब से ये गीत मन ला अपन छत्तीसगढ़ में प्रस्तुत करे बर पड़थे। समय के हिसाब से गाय ल भी पड़थे, जैसे समय रहिथे वो हिसाब से गाना मन ला लॉन्च करे ल पड़थे। हाँ। तो रज्जू मनछेदा जी, आप मन हमर चैनल पर एक सुग्घर असन गाना गाथे, फिर विदा लेथे, जेन आप मन के गाना हे, ए मोर गोला नहीं छोड़ा तोला करके, ये वाले गाना। हाँ, वो तो अब बहुत चल गए हे, मैं आप मन ला अउ सुनात हूँ गाना। हाँ। तोर बिना मैं तरसत हूँ, तोर बिना मैं तरसत हूँ, मया चाही वो, दे दे न टूरी तोर का जाही वो, दे दे न टूरी तोर का जाही वो। ये अभी नया लॉन्च होइस हे। एक ठो हमर गाना वो बढ़िया, बहुत बढ़िया, पब्लिक मन आशीर्वाद दिस, मस्त चलिस वो गाना। तोर मोर मया के गाड़ी ला चलन दे ना वो, तोर मोर मया के गाड़ी ला चलन दे ना वो, जलवैया ला रानी ए जलन दे ना वो, जलवैया ला चंदा ए जलन दे ना वो। हे मोर गोला नहीं तो छोड़ा तोला, हे मोर गोला नहीं तो छोड़ा तोला, दे दे न चुम्मा बला के, लाहूँ कहिथों तोला वो, ए कवर्धा भोरमदेव घुमा के, लाहूँ कहिथों तोला रे, ए पिपरिया के मेला घुमा के। रज्जू मनछेदा जी, जैसे कि अभी हमर छत्तीसगढ़ म नवा युवा हवय, जेमन ह कलाकारी करना चाहत हे, लोक मंच म आना चाहत हे, तो ओखर मन बर आप मन कुछ मैसेज देना चाहत हे? अब ओखर लिए यही है कि बढ़िया मेहनत करे अउ मस्त छत्तीसगढ़ म बढ़िया बढ़िया गीत बनावे। लोकगीत हे, कर्मा हे, ददरिया हे, पंथी हे, अउ मेहनत करत रहे भाई, तो का हे, मेहनत के फल आज नहीं मिलही तो कल मिलही, लेकिन जरूर मिलही। अब ऐसे नहीं कि मोर एक ठन गाना चल गए, मैं बहुत बड़े कलाकार हो गए, तो एमा काबर एखर लीला अतना ज़्यादा अगाध है, एला जीवन भर खोजबे तो नहीं पावच एला। तो एला मेहनत करत रह, मेहनत करत रह, कोई भी चीज़ होय, लगे रहिबे ना तो मेहनत के फल मिलथे। तो मैं तो आशीर्वाद देत हूँ, जतका भी नया नया कलाकार है, मेहनत करत रहे, जरूर रंग लाही। तो रज्जू मनछेदा जी, बहुत बहुत धन्यवाद कि आप मन ह हमर चैनल में आए, हमर निवेदन ला स्वीकार करे हो। आप मन के जेन कलाकारी के सफर रहिस हे, आपके जेन भी अनुभव रहिस हे, हमर मन सन बांटे, हमर छत्तीसगढ़ के दर्शक मन सन बांटे। तो बहुत बहुत धन्यवाद, हृदय से आभार है, जय जोहार है आप मन। हाँ, जय जोहार, राम राम।